भाग्यवान क्रसाचे कृपे निवर आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Amen. सोम्याच्या बडव्यान मरी एक बरी खबर हाडली. आणि त्यावर येते गर्भेशली नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुमाय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. सगळ्यां मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सोम्याची साखर तिच्या श्रद्धाप्रमाणे मध्ये तरी जाऊ. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुमाय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. सगळ्यां मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्यामध्ये गेलो. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुमाय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवचे फळ जेजू. सगळ्यां मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाची माये आम्हा पासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यात आम्ही पावलांच्या खातीर मागया ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्या तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जन्म झालो त्याच्या कष्ट आणि क्रुसावर जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावू तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्या मरिपात आमेन. महिमा बापात आणि पुताक आणि पवित्र आत्म्यात जसा आधी जसा आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापात आणि पुताक आणि पवित्र आत्म्यात जसा आधी जसा आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापात आणि पुताक आणि पवित्र आत्म्यात जसा आधी जसा आणि सदा सर्वथा आमेन. देवा गेल्या भडव्या मुजरत्न्या सगळ्यांच्या दया मुजता बेन मुझे मौत उजवडाय मकारात संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ बडव्या भाग्यवंत मिंगेले आमच्या जुजान आमका संभाळ देवसराच्या खोटेपणाचे आणि पासाचे आड येऊन कमका धार दे समी देवता का फरमावंदी आम्ही लेव मागतो आणि तू या सर्गींच्या फौजींच्या कुवारा मी विबाडून संसारात विसरलेल्या सैताना आणि त्याच्या हेडा खोट्यात देवाच्या पदवीत आमेन. शासनाचो विषय दितांका ये सम्या आणि निरंतर प्रकाश संचल पंखोदी समाधाने ती विषय घेऊन दे. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव. आमच्या दुष्पट्टोग्रा संपताने आणि आम्ही आमच्या शिकलेल्या बघता कशा आमचे काम बघोस आणि आमका ताळ्यान पडो दिनाका कोण वाईटातल्या आमका निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आणि पप्या खाते विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आणि पप्या खाते विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भाग्यवंते मरिये देवाचे माये खाते विनंती कर आता आमच्या मनाच्या वेळी आमेन. महिमा बापात आणि पुतात आणि पवित्र आत्म्यात जसा आधी तसा सदा सर्वथा आमेन. सगळी आम्ही दिंबीर पडया. जेजू आमच्या मध्ये स्वागत कर आमची दोन्ही हात जोडया आमचं मान बघूया तकली बघावून त्या सम्यात आम्ही स्वागत करूया ताका आम्ही आराधना करूया. O sacrament most holy, O sacrament most holy, divine, O sacrament all divine, praise and all all praise and all be every moment. every moment. Sacrament most holy, Most O holy, sacrament divine, sacrament divine, all praise and all praise and all thanksgiving thanksgiving be every be every moment. moment.
O sacrament O most sacrament most holy, holy, O O sacrament sacrament divine, divine, all all praise praise and and all all thanksgiving thanksgiving be be every every moment moment thine. thine. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Riya Shia la bara di bara di bara Hallelujah, di. hallelujah. Arkat ka Jesu, arkat ka Jesu, arkat ka आराधन Jesu, तुका arkat जेजू ka Jesu. आराधन तुका जेजू Arkat ka आराधन Jesu, तुका aratan जेजू ka Jesu, aratan आराधन ka तुका Jesu, aratan ka जेजू Jesu. Aratan ka आराधन Jesu, तुका aratan ka जेजू Jesu, ने arkat ka Jesu, arkat ka Jesu, arkat ka Jesu. जय तुका Arkat ka जेजू Jesu, may जय mahal जय ka तुका Jesu, जेजू aratan ka हालेलुया Jesu. हालेलुया Tit ka हालेलुया Jesu, may हालेलुया mat ka हालेलुया Jesu, aratan हालेलुया ka Jesu. Praise हालेलुया the Lord, हालेलुया praise the Lord. हालेलुया हालेलुया रिया Praise शिया the ला Lord, बरा बरा praise the बरा बरा Lord, praise हालेलुया the Lord, हालेलुया praise the हालेलुया Lord, praise the Lord, हालेलुया praise the Lord, हालेलुया हालेलुया praise the Lord, हालेलुया praise the हालेलुया Lord, हालेलुया praise the Lord, praise the Lord, praise the Lord, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Arkat conscious, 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 Oglapt conscious, Oglapt conscious, State conscious, State conscious, my not conscious, Arkat conscious. Praise the Lord, praise the Lord. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise the Lord. Thank you, Jesus. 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 Hallelujah, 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 Thank you, hallelujah, Jesus. Thank you, Jesus. hallelujah, Hallelujah. Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, Hallelujah. hallelujah, Ria, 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 hallelujah, ria, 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 hallelujah, ria, hallelujah, ria, ria, ria. hallelujah. Matthew Hallelujah, 11:29. मुझे जो तुमचा खंदार गया Jesus. आणि मुझे लागचे शिका कित्याक हांव बड्या आणि खालत्या काळजाचो आणि तुमका समाधान मेळटले आणि तुमका समाधान मेळटले तुमका समाधान मेळटले मुझे लागचे तुम्ही शिका मुझे जो तुमच्या खांदार गया मुझे जो तुमच्या खांदार गया आणि मुझे लागचे तुम्ही शिका कित्याक हांव भोळ्या आणि खलत्या काळजाचो भोळ्या आणि खलत्या काळजाचो आणि मुझे लागचे तुम्ही शिक्षा जाल्यार तुमका समाधान मेळटा कित्याक हांव तो तुमका सारक्या सांते शिकयता Isaiah 48:17 हांव सर्वेस्पूर तुझो देव इस्रायलचो पवित्र देव हांव सर्वेस्पूर तुझो सर्वणदार इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा हांव सर्वेस्पूर तुझो देव तुझ्या फायद्याचे तुका समाधान दिता ते तुका सुटका दिता ते वाटेन तुका जैत दिता वाटेन तुका आशीर्वादित करता त्या वाटेन हांव तुका चलयता तुका जैताचे वाटेन हांव तुका चलयता तुका
समाधानाचे वाटेन हांव तुका आज चलयता. समाधानाचे वाटेन. लूक 24:36 अशे उलयत आसतना जेजू तांचे मदेगती येवन उबो रावलो आनी म्हणालो, समाधान तुमकां, समाधान तुमकां. या संवसारांत आमी खंय समाधान सोदून धांवत आसा. मगाच्यानो पळया, या उंड्या रुपार आसो जेजू तो एकलो मात्र आमकां समाधान दिवंक शकता तसलो. म्हाका आनी तुका ताचे तावन मात्र समाधान मेळचे. कित्याक ताणें म्हणला, या संवसारांत कोणूच म्हणना हांव तुका समाधान दिता, हांव तुका समाधान दिता. या संवसारांत हर एका व्यक्तीन खंयच्याय वस्तूद्वारे, खंयच्याय व्यक्तीद्वारे, खंयच्याय व्यक्तीच्या मुखाद्वारे मेळसो समाधान जावन आसा तात्कालिक. जेजू म्हणटा जॉन 14:27, समाधान तुमचे थंय हांव दवरून वेता. मुझे समाधान हांव तुमकां दिता. संसार असले समाधान दिवंक शकना. संसार असले समाधान तुमकां दिवंक शकना. मोगाचनो बायबल उक्ता करा. जॉन 14:27. आज आम्ही क्लेम करूया, आज आमच्या जिवितांत समाधानच ना जाला. इतल्या कुटुंबांनी समाधानच ना जाला. कितल्या संबंधांमध्ये समाधान ना जाला. कितल्या काम करच्या जाग्यार समाधान ना जाला. आज आम्ही मागोंक जाय. आज सोम्या तुझे उतर सांगता, तू तुझे समाधान दिताय, ते समाधान संसार दिवंक शकना. तू तुझे समाधान जे दिताय. समार्याच्या स्त्रियेन ते समाधान अनुभव केले. ते समाधान ताचे लक्ष्य ती शिकली. सगळ्या गावाक एकठांय केले आणि त्या जेजू लागी ती शिकली. तिका इतले समाधान मेळले. परतून ती फाटल्या जिविताक गेली ना. परतून त्याच वाईटाच्या जिविताक गेली ना. कित्याक जेजू थंय तिका समाधान. मरी आणि मार्ता जेजूच्या पांयांतळा बसली. कित्याक जेजूचे उतर, जीव दिवचे उतर, जिविताची जर असले उतर, ते उतर ऐकता तिचे भितर समाधान भितर रिगले. समाधान भितर रिगले. तिचे थंय ते समाधान तिने अनुभव केलो. एम्माऊसच्या वाटेर आसले ते दोग शीस तांची तोंडां बावल्ली. ते खंतीन मोडल्ले, बेजारान आसले ते. जेजूचे उतर ऐकता तांच्या काळजा भितर कितेंगी जाले. तांकां समाधान भोगले. आज मोगाचेनो आम्ही समाधान सोदून थंय हांगा वेता. मोगाचेनो जेजू थंय आसा ते समाधान. म्हाका कोणी म्हणून आसले, आज कितलेशे जाणा आज जंप्रो ऑनलायनीचेर आराधन पळयतात. इगर्जे गेल्ल्या वेळेला म्हणटात, आज मुझे आराधन जाले, आज म्हाका आज आराधनाक सक्रमेंता लागीं वचचें म्हणून गरज ना. मोगाचेनो आमी सक्रमेंता लागीं वचचे, ते सक्रमेंत दसले जेजू गरज म्हणून न्हय. मोगाचेनो कितले आमी त्या सक्रमेंत दसल्या जेजूच्या हजारपणान बसता, तितले समाधान आमी जोन घेता. मोगाचेनो जॉन 14:27 आमी सांगता म्हणून 3 पटी घट्ट
घट्टतळ्यान आम्ही सांग्या. जॉन 14:27 तुमचं बायबल उक्ते करा. जॉन 14:27 आज आमका समाधान दिवसो सोमी या सक्रामेंटात आसा ताची बसवणी आज ताणे आमका समाधान दिता म्हणा. ते समाधान आम्ही जोड घेऊया. आम्ही क्लेम करूया जेजू तुवे बसले तर समाधान या घडी आम्ही जोड घेता. या घडी आम्ही क्लेम करता. आज आमच्या मतीन समाधान ना, आज आमच्या काळजात समाधान ना, आज आमच्या कामालागी समाधान ना, आज गो बैलामध्ये आवय बापय भुरग्यामध्ये, आज भाऊ बहिणीमध्ये आज समाधान ना. जेजू आज समाधान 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 आमच्या जीवितात येऊन दे. सांगत आहे म्हणून जॉन 14:27 सांगत म्हणून म्हणूया समाधान तुमचे मुझे समाधान तुमका देता. संसार असले समाधान दिवू सकना. समाधान तुमचे तै हांव दवरून वेता. मुझे समाधान तुमका देता. संसार असले समाधान दिवू सकना. समाधान तुमचे तै हांव दवरून वेता. मुझे समाधान तुमका देता. संसार असले समाधान देऊ सकना. संसार असले समाधान देऊ सकना. जॉन 10:10 जॉन 10:10 देवाचे उत्तर म्हणता. मगाचनो कितले जण समाधान होगडावून काढले असतात. मगाचनो देवाचे उत्तर म्हणता. जॉन 10:10 सोर येता फकत सोरूंक जीवेशी मारूंक. सोर येता फकत सोरूंक जीवेशी मारूंक आणि विभाड करू. आज आमच्या काळजात असले समाधान खंय गेला? कोणे सोरला मगाचनो? सोर येता फकत सोरूंक. सोर किती भरती कर दिवक येना. सोर येऊन असले दौलत आण येना. सोर येऊन तुका हेल्प करूंक येना. सोर येता सोरूंक. सोराचो स्वभाव सोरसो त्या खातीर ताका म्हणतात सोरू. देव सार जाऊन असतो तो सोर. बघायचनो आज कितले जना ताच्या पाक संपडल्यान बघायचनो आज नेम करूया परत. जॉन 14:27 आज सोरले ते समाधान आज जेजू आमका दिव या सक्रामेंतान हजर आसा. परत म्हणया जॉन 14:27 समाधान तुमचे तै हांव दवरून वेता. मुझे समाधान हांव तुमका देता. संसार असले समाधान दिवू सकना. समाधान तुमचे तै हांव दवरून वेता. मुझे समाधान हांव तुमका देता. संसार असले समाधान दिवू सकना. समाधान तुमचे तै हांव दवरून वेता. मुझे समाधान हांव तुमका देता. संसार असले समाधान दिवू सकना. Come and worship royally true. Come and praise Him, holy nations. Worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. Come and worship royal priesthood.
Come and praise him, holy nations. Holy nations, worship Jesus. Worship Jesus, Our Redeemer. our He is precious. King of glory. King of For equity, come and worship. Come and Royal worship priesthood. Royal Come priesthood. and praise him. Praise Holy nations. Holy Oh, come worship Jesus. Worship Jesus, Jesus, our Redeemer. our He is precious, He is King of precious, glory. King Duni of hat vairuban sangya, glory. ye un aratsia. Ye Yeunarasia, praise to Yazakat. Shreyasaka, Hogulsian Tachanava. Hogursia, Tachanava. Achanava, Aratsia. Arasia, Jesus Somyat. Jesus Somya, Moladikto. Moladito, Rai Mahimeso. Rai Maimeso, Ye un Aratsia. Yeunarasia, Praise to Yazakat. Shreyasaka, Hogulsiam. Hogursia, Tachanava. Tachanava, Arasia. Jesus Somyat. Arasia, Jesus Somyat. Jesus Somya, Moladikto. Moladito, Rai Mahimeso. Rai Maimeso, Hallelujah. Hallelujah, Hallelujah. Hallelujah, Hallelujah. Hallelujah, Hallelujah, Jesus, Hallelujah, Jesus, Jesus. Hallelujah, Jesus, Jesus. Hallelujah, Kiri ala bara bara di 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 di. Hallelujah. Jesus, Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, For Jesus, the equity, Jesus, Jesus. Jesus, Ula Maria, Jesus, Jesus, Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus,
Jesus, Jesus, Jesus, Jesus, Jesus, Jesus, Sakrament तसल्या जेजूचे आमची नदर खंसोया. Sakrament तसल्या जेजूचे आमची नदर खंसोया. जेजू कुस्सू पडवया. जेजू कुस्सू पडवया. तासो परजळ दिसाच्या उजवाडासारखो. ताच्या हातान तावन हिरणा फांगतात. ताची पदवी लिपोन आसा. या सक्रमेंटांत ताची पदवी लिपोन आसा. लिपोन आसा. त्या सक्रमेंटांत ताचो उजवाड प्रकाशता. सिराक 23:19 देवाचे उतर म्हणटा. सर्वेस्पराचे डोळे 10,000 सूर्या वांट्यांनी परसडीत. 10 सूर्यप्रास डोळे 10,000 वांट्यांनी परसडीत. ताचे डोळे आज काळो कान भरले आमच्या जिवितात. अजकतकायेन भरले आमच्या जिवितात. अंकारान भरले आमच्या जिवितात. तासो उजवाड फांगली. Psalm 18:27. Psalm 18:28. खालत्या लोकांक तू निवारताय. गर्वी दुष्टीचांक तू खालते करताय. सर्वेस्परा तुझ मुजो दिवो. सर्वेस्परा तुझ मुजो दिवो. मुजो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता. आमच्या काळोखांत उजवाड तुमी फांकयता. दोनी हात एक घडीभर नीट भरून पारया. त्या सक्रमेंटांत असल्या जेजूक आमचे जिवीत सरेंडर करया ताका कम्प्लीटली. मोगाचें न्हू कितेंच बाकी दवरनासतना कम्प्लीटली आमचे जिवीत त्या सोम्याक समर्पण दिवया. घट्ट तळ्यान एक घडीभर स्तुती करया. घट्ट तळ्यान सोम्या आज तू म्हाका आशीर्वाद दिजे. आज तुझो उजवाड म्हज्या जिवितान फांकाचे. आज तुझो उजवाड म्हज्या कुटुंबात फांकाचे. काळोख आसा थंय उजवाड फांकोन दी. काळोख आसा थंय उजवाड यो सक्रमेंटांत असल्या जेजूचो उजवाड आज आमचेर फांकोन दी. घट्ट तळ्यान स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया
पासाच्या देण्याने स्तुती करा. शियाराला बारा दिबारा शिराला बारा दिगेरा बारा दिबारा शिराला बारा बारा दिबारा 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 हालेलुया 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 पवित्रात्म्याची भक्ती देव नेते याकडे घट्ट स्तुती करा. पवित्रात्मा बळवंतर म्हणून येते याकडे स्वतःचे अनॉइंटिंग देव नेते याकडे स्तुती करा. घट्ट त्यांना शिराला बारा बारा दिबारा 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 रिया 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 Hallelujah, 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 पदवी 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 hallelujah, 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 जेसु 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 Hallelujah, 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 ria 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 Rudy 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 Sacramento dusla Jesus प्रकाश तुझे देवदास याकडे मलाकी 3:20 कोण तुमका मुझ्या नावाची भिरांत धरतल्या नीतीचो सूर्य उदेतलो नीतीचो सूर्य उदेतलो नीतीचो सूर्य उदेतलो ताच्या किरणांनी भलायकी असा ताच्या किरणांनी भलायकी असा ताच्या किरणांनी भलायकी असा या किरणांनी भलायकी असा तुका या किरणांनी तुका सुटका असा या किरणांनी तुझी सांगली तुटून पडतात या किरणांनी तुझ्या कुटुंबाचे बेसावून देतात या किरणांनी तुझ्या गर्भाचे आशीर्वाद देऊन येतात या किरणांनी तुझ्या खामाचे आशीर्वाद देऊन येतात या किरणांनी तुझ्या खामात किती ब्लॉक असले सगळे मुक्त जातात या किरणांनी तुझ्या जगाचे समस्या सॉल्व्ह होतात या किरणांनी तुझे नाव कोणे फाड केला सगळे रिस्टोर जातात या किरणांनी तुझे फायनान्शियल प्रॉब्लेम तुका सुटका मिळतात या किरणांनी तुझ्या विजाची समस्या सॉल्व्ह होतात या किरणांनी तुझी पिढ्याचे आज सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात या किरणांनी तुझे विजा आज स्टॅम्प मारून येतात या किरणांनी वर्षांतावून स्टॉप झाले तुमचे संबंध आज सफळतून एक जातात या किरणांनी आज तुझ्या भुरग्यांचे जीवित आशीर्वादित जातात या किरणांनी तुझ्या भुरग्यांचं पुढे आशीर्वादित जातात या किरणांनी तुझ्या भुरग्यांक सगळ्या वाटेबद्दल सुटका मिळतात या किरणांनी तुझ्या भुरग्यांचे जीवितात विस्मितान निघतात या किरणांनी तुझ्या पोटात असलेल्या समस्या त्या पोटाच्या लेफ्ट साइडीन असलेले दुःख जेसू पुसून काढतात या किरणांनी तुझ्या किडनीचे समस्या परिहार होतात जेसू गुण करतात या किरणांनी तुझ्या जीवितात तुझ्या पातू देखताय कित्या देवाचे पुत्र म्हणतात मल्ल्यार पुरो तुम्ही मल्ल्यार पुरो देवाची महिमा देखतली तुम्ही सत मल्ल्यार पुरो देवाची महिमा देखतली कंटिन्यू स्तुती कर जेसू गुलाम या किरणांनी असं तुका भलायकी या किरणांनी असं तुका तुझ्या सगळ्या सवालांक आन्सर या किरणांनी तुका मिळतात या किरणांनी कित्याक सौम्याचे किरण काळोख शिंदून काळोख चीर भितर सत्ता काळोखाची पदवी चीर तुझे ते आज सौम्याचो उजवाड म्हणतेसा सौम्याचो उजवाड तुझ्या जीवितात काळोखाची पदवी चीर येतेसा ताच्या उत्तरांत सकत असा Jeremiah 23:29 Jeremiah 23:26 Jeremiah 23:26 आज विषय तर ताचे उत्तर हातोड्यासारखे ताचे उत्तर ऊर्जासारखे ताचे उत्तर वाळत्या उदकाच्या झरी परी वाळटा तुझ्या जीवित आज समाधान असले तुझ्या जीवितात कन्फ्युजन असले तुझ्या जीवितात मिसअंडरस्टँडिंग असले उत्तर पैस करता ते उत्तर पैस करता कंटिन्यू आपय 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 जेसू
जेजू मात्र तुझ्या जीवितांत बदलाव आणू शकता. जेजू मात्र तुझ्या जीवितांत सोडवून आणू शकता. जेजू मात्र हाडण्याता. जेजू आणि एकट्यान बसयला आमच्या संघात सदस्य असतो. एव्हरी टाइम जेजू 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 पदवी युट्यूबाचेर कितले जाण या घडी मागोर बोला मरा जेजूचे नाव उलो मरा. जेजूचे नाव उलो मरा. तुझे भुरगे धाकटे भुरगे तुझ्या जिवितांत कितें समस्या आसा तूं रडून आसा जेजू उलो मार. या घडी जेजू तुझ्या चेडवाक भुरग्याक या घडी स्पर्श करता. जेजूक मात्र साध्य आसा. जेजूक मात्र साध्य आसा. हालेलुया हालेलुया हालेलुया. निमिषा जेजूचे नाव उलो मार उलो मार उलो मार. हालेलुया हालेलुया हालेलुया. जेजू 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 जेजू. अगस्टीन हालेलुया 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 हालेलुया. संपदा जेजूचे नाव उलो मार. हालेलुया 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 उलो मार. मुझे ताकत में उलो मारू नये. जेजू से जॉन 14:40 तुम्ही हे जाऊशे मुझ्या नावाने कित्येही मागवना मागा. मुझ्या नावान तुम्ही कित्येही मागले रे हांव ते तुमकां करतलो. मुझ्या नावान मागा. जेजू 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 जेजू. सुम्या 18 वर्सांतल्यान हांव ह्या पिढीन कोश्टन आसा. सुम्या भलायकी दी म्हणून माग. जेजू पळय 18 वर्सां भगवान गेल्ल्या स्त्रियेक गुण केलो तसो जेजू या सक्रमेंतांत हजर आसा. तो तुका स्पर्श करता. तो तुका स्पर्श करता. जेजू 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 जेजू. हालेलुया हालेलुया. रिया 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 रिया. जेजू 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 जेजू. हालेलुया हालेलुया. थैंक यू जीसस. थैंक यू जीसस. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. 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 सभारच्या समयाचे अनॉइंटिंग देवान येता. अनुभव करा. Receive कर. Receive it. Receive it. Rebecca. Receive. Receive. Jesus. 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 Acts 16:31. सम्या जेजूचेर भावार्थ दवर. दवर तूं बचाव जातलें. तुझ्या घराणे बचाव जातले. तू बचाव जातले. तुझ्या घराणे बचाव जातले. तुझे घराणे बचाव जातले. शोल्डर लागी फाटल्यान लेफ्ट साइड एक साइडीन एक हात धरून दवरल्या परी जाता आणि तुका एक तर वजन असल्या पर्यंत हे जाता. जेजू तुका या कಡೆ रिलीज करते असा. शियाराला परा सांग परो तुका ते कशी गांठ असल्या परी असं सांग परो. आपण पडे रिलीफ जाल्ल्या परी जाता तुका या कಡೆ. जीसस जीसस क्लेम कर. Jesus. Jesus. Jesus.
Jesus. Jesus. आज तुझ्या जीवितांत तुका बघतेस हांवें कितें स्टेप घेतले. हांवें स्टेप घेतले सोमागी नागी हांव फसल्या. हांवें आतां कितें करचें. फाटी घेवंक जायना. तुझ्या जिवितांत जेजूची मांडावळ एक्सेप्ट कर. Accept it in the name of Jesus. Accept it in the name of Jesus. Never complain. Don't question. Just trust in it. John 14:1. तुम्ही कळवळचे नाही. कळवळचे नाही. कळवळचे नाही. देवाचेर विश्वास दवरा. मुजेरी विश्वास दवरा. जेरेमिया 29:11. म्हज्या मांडावळीचेर विश्वास दवरा. थँक यू जीसस. सोम्या सवार जनांका स्पर्श करा. चारस मिनटां अवकाश कोणाय की तुमकां टेस्टमनी दिवंका या खंयच्याय स्पेशल इंटेंशना पासून म्हाका नासल्यार थँक्स गिविंग दिवंक आसा. माईक अनम्यूट करा आनी थँक्स गिविंग अर्घ दिया. मंगळाची अर्घ फाटल्या दिसांनी आमी ह्या झुजा निमती मस्त भियोन आसल्या. बॉम्ब पडटना बापा आमचे सगळे बिल्डिंग हालता म्हणल्या भशेन हालताले. पूण बापा तुवें आमकां ह्या सर्व अवगणांतल्यान तुवें आमकां राखून व्हेल्ल्या खातीर आमी तुका काळजांत थावन अर्गां दिता. अर्घ तुका सोम्याची सोम्याची देवाक आमी अर्घ दिवंक फावो. ह्या झुजा निमती कितलेशे जाणां भियान आसली. कालच्या दिसा कुठले रिलीफ मेळ्ळा. प्रेसिडेंट ट्रम्पान अनाउन्स केला आनी सगळ्यांनी अनाउन्स जाला बेगीच एक एग्रीमेंट ते साइन करतले आनी सगळे समाधान जातले. कंटिन्यू मागया ते सगळे सैनीक प्रोसिजर सगळे बऱ्या रितीन जावचे पासून कितें सडकळ येना रावचे पासून त्या राष्ट्रांच्या अधिकाऱ्यांक सोम्याच्या अधीन समर्पण दिवया. दोनी हात आमचे वयर उबारया. परत एक कडी हर एकले आमच्या गरजो समर्पण दिताना आमचे राष्ट्र विशेषरान गल्फ राष्ट्रां सोम्याच्या हातान समर्पण दिवया. गल्फाची सगळी राष्ट्रां आनी तांणी मुखार तांणी साइन करूंक आसचे ते एग्रीमेंट ते संधानाचे एग्रीमेंट एकामेका तांणी एक जावचे पासून एकामेका तांणी जे कितें बास्ते आसात ते तांणी पाळचे पासून तशेंच हर एक तराचे वायट या समाज विरोधी कितेंय करण्यो आसात ते कंप्लीटली स्टॉप जावन दी. झुजाची वातावरण
कम्प्लिटली संपदी आणि कितल्या राष्ट्रांनी झुजान चलून आसा ती संपदी आमच्या पवित्र सभेचे, आमच्या बोबगे पाप सेवेचे आणि सगळ्या देवाच्या मड्याराचेर आशीर्वादान देवा दी. हालेलुया हालेलुया Hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah. Praise the Lord, praise the Lord. Thank you, Jesus. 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 Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Yeah, hallelujah, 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 तांकां गुण कजे सकत आणि जे कितें तांकां गरज आसा तांच्या गरजे प्रमाणे तुझ्या नावान देवाच्या महिमे पासत सगळे तांकां फावो सावंदी तुझ्या कुशा प्रमाणे तांच्या बऱ्याक पडचे जाल्यार तांच्या अत्यंत वाचावी जावचे वयसल्यार तुमच्या जिवितान बरे पड जावचे वयसल्यार तांचे थ्रू चड अट्टे बचाव जावचे वयसल्यार देवा तूं तांकां फावो कर जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन. तकली आमची बागाव्या सकारात्मक असलेल्या जेजू मुखार मुजेलाचे तुम्ही शिका कित्याक हांव बळ्या आनी खालत्या काळजाचो आनी तुमकां समाधान मेळटलें. बळ्या आनी खालत्या काळजाच्या जेजू तुझ्या पवित्र काळजांत आमकां तुझ्या भुरग्यांक सदांच आसरो दी. तर आमचें काळीज तुझ्या काळजा सारकें हेरांक कणवळायेन पळोवचे, हेरांक सेवेच्या मनोभावान पळोवचे, हेरांक बोगसण्याच्या स्पिरितान पळोवचे. आज या पवित्र फेस्ताच्या दिसा तुझ्या पवित्र काळजात धावून तुझी काकुळट तुझी बेसावा तुझ्या भुरग्यांचेर देवयची. ओ सॅक्रमेंट मोस्ट होली, O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment. Sacrament most holy, Sacrament most sacrament holy, divine, O sacrament praise and all divine, all thanksgiving praise be and all every moment thine. thanksgiving be every moment thine. Sacrament most O holy, sacrament most sacrament holy, divine, O all sacrament praise divine, and all all praise thanksgiving and all thanksgiving be be every every moment moment thine. thine. Praise the Lord. देव तुमका Praise the Lord, हर brother. एकल्यांक आयचो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन भरून दी. विशेष तरान फाल्यां सकाळींच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक आसा युट्यूबाचेर, तुम्ही ऐका आनी हेरांक तुम्ही धाडा. देव तुमका हर एकल्यांक आशीर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन भरून दी. Praise the Lord. God bless you. Praise the Lord, brother. Praise the Lord, Praise the brother. Lord. Thank you, brother. Thank you, brother.